जय माँ मंगला बंधुगण। आज आसतु आमे श्रवण करिबा माँ मंगला गौरी स्तोत्र। माँ मंगलांकर यह हेउछि एक प्रसिद्ध स्तोत्र। एही स्तोत्रर प्रभावरु संतान माने दीर्घायु सुस्थ एवं सद्गुणी होइथांती। एही स्तोत्र को जेउ माने श्रवण करंती किंबा पाठ करंती माँ को आशीर्वादरु घरु नकारात्मक शक्ति दूर हुए एवं परिवारर सुरक्षा होइथाय। मानसिक शांति मिलवा सहित शारीरिक एवं पारिवारिक समस्या दूर होइथाय। तेणु आसतु श्रवण करिबा माँ मंगलांकर एही प्रसिद्ध स्तोत्र। श्री मंगला गौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगल कारिके हर्ष मंगल दखे च हर्ष मंगल दायिके शुभे मंगल दखे च शुभे मंगल चंडिके मंगले मंगलाहे च सर्व मंगल मंगले सता मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगल वारे च मंगलाभीष्ट देवते पूज्ये मंगल भूपस्य मनुवंशस्य संततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलांच मंगले संसार मंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्यांच मंगलं स्तोत्रं य शृणोति समाहित प्रति मंगलवारे च पूज्ये मंगल सुखप्रदे तन्मंगलं भवेतस्य न भवेन तद्मंगलम् वर्धते पुत्रपौत्रं च मंगलं च दिने दिने माम रक्ष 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 ओं मंगल मंगले इति मंगल गौरी स्तोत्र संपूर्णम्। श्री मंगला गौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगल कारिके हर्ष मंगल दखे च हर्ष मंगल दायिके शुभे मंगल दखे च शुभे मंगल चंडिके मंगले मंगलाहे च सर्व मंगल मंगले सता मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगल वारे च मंगलाभीष्ट देवते पूज्ये मंगल भूपस्य मनुवंशस्य संततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलांच मंगले संसार मंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्यांच मंगलं स्तोत्रं य शृणोति समाहित प्रति मंगलवारे च पूज्ये मंगल सुखप्रदे तन्मंगलं भवेतस्य न भवेन तद्मंगलम् वर्धते पुत्रपौत्रं च मंगलं च दिने दिने माम रक्ष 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 ओं मंगल मंगले इति मंगल गौरी स्तोत्र संपूर्णम्। श्री मंगला गौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगल कारिके हर्ष मंगल दखे च हर्ष मंगल दायिके शुभे मंगल दखे च शुभे मंगल चंडिके मंगले मंगलाहे च सर्व मंगल मंगले सता मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगल वारे च मंगलाभीष्ट देवते पूज्ये मंगल भूपस्य मनुवंशस्य संततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलांच मंगले संसार मंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्यांच मंगलं स्तोत्रं य शृणोति समाहित प्रति मंगलवारे च पूज्ये मंगल सुखप्रदे तन्मंगलं भवेतस्य न भवेन तद्मंगलम् वर्धते पुत्रपौत्रं च मंगलं च दिने दिने माम रक्ष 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 ओं मंगल मंगले
इति मङ्गलगौरीस्तोत्रसम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्रसम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्रसम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्रसम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी
सर्वेषां मङ्गलालये। पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते। पूज्ये मङ्गलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम्। मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले। संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित। प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे। तन्मङ्गलं भवेत् तस्य न भवेन्न तन्मङ्गलम्। वर्धते पुत्रपौत्रञ्च मङ्गलञ्च दिने दिने। मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके। हारिके विपदारार्षे हर्षमङ्गलकारिके। हर्षमङ्गलदखे च हर्षमङ्गलदायिके। शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके। मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले। सतामङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये। पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते। पूज्ये मङ्गलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम्। मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले। संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित। प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे। तन्मङ्गलं भवेत् तस्य न भवेन्न तन्मङ्गलम्। वर्धते पुत्रपौत्रञ्च मङ्गलञ्च दिने दिने। मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके। हारिके विपदारार्षे हर्षमङ्गलकारिके। हर्षमङ्गलदखे च हर्षमङ्गलदायिके। शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके। मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले। सतामङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये। पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते। पूज्ये मङ्गलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम्। मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले। संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित। प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे। तन्मङ्गलं भवेत् तस्य न भवेन्न तन्मङ्गलम्। वर्धते पुत्रपौत्रञ्च मङ्गलञ्च दिने दिने। मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके। हारिके विपदारार्षे हर्षमङ्गलकारिके। हर्षमङ्गलदखे च हर्षमङ्गलदायिके। शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके। मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले। सतामङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये। पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते। पूज्ये मङ्गलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम्। मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले। संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित। प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे।
तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसारमंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसारमंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसारमंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च
हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसारमंगलाधारे पारे च सर्वकर्मणां देव्याञ्च मंगलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमंगलवारे च पूज्ये मंगलसुखप्रदे तन्मंगलं भवेतस्य न भवेन्न तन्मंगलम् वर्धते पुत्रपौत्रञ्च मंगलञ्च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मंगलमंगले इति मंगलगौरीस्तोत्र संपूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसारमंगलाधारे पारे च सर्वकर्मणां देव्याञ्च मंगलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमंगलवारे च पूज्ये मंगलसुखप्रदे तन्मंगलं भवेतस्य न भवेन्न तन्मंगलम् वर्धते पुत्रपौत्रञ्च मंगलञ्च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मंगलमंगले इति मंगलगौरीस्तोत्र संपूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसारमंगलाधारे पारे च सर्वकर्मणां देव्याञ्च मंगलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमंगलवारे च पूज्ये मंगलसुखप्रदे तन्मंगलं भवेतस्य न भवेन्न तन्मंगलम् वर्धते पुत्रपौत्रञ्च मंगलञ्च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मंगलमंगले इति मंगलगौरीस्तोत्र संपूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सता मंगलदे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्टदेवते पूज्ये मंगलभूपस्य मनोवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले
संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततं मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततं मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततं मङ्गलाधिष्ठात देवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणां। देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्रीमङ्गलागौरीस्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मङ्गलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मङ्गलकारिके हर्ष मङ्गलदखे च हर्ष मङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च
सर्वमङ्गलमङ्गले सतामङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलम् वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमंगलमंगले सतामंगलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलम् वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सतामङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तन्मङ्गलम् वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगलागौरी स्तोत्रम्। ॐ रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचण्डिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगलदखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगलदखे च शुभे मंगलचण्डिके मंगले मंगलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सतामङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित
प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलम् वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने। श्री मंगळागौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगल दखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगल दखे च शुभे मंगल चंडिके मंगले मंगलाहे च सर्व मंगल मंगले सता मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्ट देवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसार मंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने। मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगळागौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगल दखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगल दखे च शुभे मंगल चंडिके मंगले मंगलाहे च सर्व मंगल मंगले सता मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्ट देवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसार मंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने। मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगळागौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे हर्ष मंगलकारिके हर्ष मंगल दखे च हर्ष मंगलदायिके शुभे मंगल दखे च शुभे मंगल चंडिके मंगले मंगलाहे च सर्व मंगल मंगले सता मंगल दे देवी सर्वेषां मंगलालये पूज्ये मंगलवारे च मंगलाभीष्ट देवते पूज्ये मंगलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मंगलाधिष्ठात देवी मंगलाञ्च मंगले संसार मंगलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेतस्य न भवेन्न तद्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने। मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्र सम्पूर्णम्। श्री मंगळागौरी स्तोत्रम। ओं रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगल चंडिके हारिके विपदारार्षे
हर्षमङ्गलकारिके हर्षमङ्गलदखे च हर्षमङ्गलदायिके शुभे मङ्गलदखे च शुभे मङ्गलचण्डिके मङ्गले मङ्गलाहे च सर्वमङ्गलमङ्गले सता मङ्गलदे देवी सर्वेषां मङ्गलालये पूज्ये मङ्गलवारे च मङ्गलाभीष्टदेवते पूज्ये मङ्गलभूपस्य मनुवंशस्य सन्ततम् मङ्गलाधिष्ठातदेवी मङ्गलाञ्च मङ्गले संसारमङ्गलाधारे पारे च सर्वकर्मणाम् देव्याञ्च मङ्गलं स्तोत्रं यः शृणोति समाहित प्रतिमङ्गलवारे च पूज्ये मङ्गलसुखप्रदे तन्मङ्गलं भवेत् तस्य न भवेन्न तन्मङ्गलं वर्धते पुत्रपौत्रं च मङ्गलं च दिने दिने मां रक्ष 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 ॐ मङ्गलमङ्गले इति मङ्गलगौरीस्तोत्रसम्पूर्णम्।